का हो राम प्यारी का हो गृह लक्ष्मी गिरी लक्ष्मी जा निकल गेले तो ढेर अभी आगा जाइबे बहुत आगा जाई हेने हम देखी चेहरा तार कैसन भइल बा साफ देखिलो मुहावा एकदम ठाटे में बजेबे करी ओकर का कहे का भइल बा बेस बोल तने एकरा कंट्रोल कर आ हा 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 प्यारी सुंदरी वाह बेग अटई छी सुबह मॉर्निंग का बेरा बा हार्दिक स्वागत बंदन अभिनंदन नारायण जी तरह बनौले रखे ना मर्दा प्रदेश जाता बेग अटई छी झोरा शिव जी झोरा बेग अटई छी झोरा कहां बहुत समय लेट बा लगी दाम कटाए असहो मेहरारू से कोनो बात बता के जाए के चीज ना हो ना तो लगे सना खड़ा था है नहीं तो हो तो सुबह में तहर दुआरिये पकड़ ली दरे दो धनी अयोध्या जी के अयोध्या मंदिर हाँ तू अयोध्या मंदिर के अंदर तरा लक्ष्मण का सार आदत सुधार अरे चलते दू गो रिकॉर्डिंग में डाला गल कि मारा बड़ी बात काट दी हाथ ना दो काट दिया इनकर बाबू वाला नाम चढ़ा दे हमारा ना बात कहे दो कौना सुहागिन के साधना हो कौना औरत के इच्छा ना हो कौना मौगी के मन ना हो कि मर्दा हमार प्रदेश ना जाके इजी रही का हो राम प्यारी का हो गृह लक्ष्मी गिरी लक्ष्मी जा निकल गेले तो ढेर अभी आगा जाइबे बहुत आगा जाई हेने हम देखी चेहरा तार कैसन भइल बा साफ देखिलो मुहावा रोए रोस मुंह ना करे के हो ना मर्द बाहर जाला ना जतरा पर कुरकुरा मत कर लो ई तो लागल लोर ढरका गए ई ना जाए दे ई का लगल ऊपर हट लगलो झट पछारत सांस भाई धइले का करत रे चुप रहो चुप रह जाए दे बाहर आ आधा नत कहो पूरा कहो जाए दो जा तनी रोल ना जाला जा तनी कमाई खूब सुंदर तरह का लहंगा ले आई गहना ले आई टीका ले आई जाता तो झुमका जाए ले आई हां तरह के पेन के झमकई ह चमकई ह देखई ह जाए दो जाए दे जाता तो जाए दे बाहर आ अरे बार तो सत तन नियम से बोल जी कोई के बोल पाहुन कैसे ना बोल जी को ए राजा जी बोलो शादी के 3 महीना ना भइल ला बस ठंडा काया गुल किस्ता पे दाम का ए खाता राजा जी बोलो रौरा हमरा के छोड़ के चल जातनी परदेश हां हम यहाँ अकेले कैसे रहम काहे करबा रौरा बिना हमर मन ना लागिए राजा जी हां मत जाइए राजा जी मत जाइए का कहलुआ अरे पागल बाहर जाते सब आदमी घर परिवार में सब लोग भरले बा हां कर बाबूजी बोल रहे खाना ना रखे हाँ तो कौन निमन से कि दाम पैसा कुल चला दी है सब दिन बढ़िया सको आए कहाँ रहने हलो प्रणाम बड़ा देर भइल हार्दिक स्वागत बा आई अरे घरे रहला से देन दी आई ना ई हमार ना ई रचना भिखारी बाबा के हो बड़ी पुरान रचना हो आए हाय हाय जाई तो अब नत कुछ कहो ना। जातनी पूर्व देश हां पूर्व देश जाई कमाई चटकल में नौकरी करो हां चटकल से लटकल ले ले हैं अरे साहब तोरे एगो दूगो जोड़ल जरूरी है आय, तो आय, काम कर ए राजा जी बोला रौरा मानते नहीं खे जाते बानी हां ठीक बा जाई हम माना ना करब हाय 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 लेकिन सब देश चल जाई हां पूर्व देश मत जाइए राजा जी काहे काहे वहाँ बड़ी जादू मंत्र चलेला मर्दा कहता कि सुनो काहे
अरे मन हमार परदेश जाए के अरे चाहता यो बही प्यारी मन हमार परदेश जाए अरे चाहता यो बही प्यारी जल्दी से कुछ तैयार करहूं कछु रास्ता के बटर ए राजा जी बोलो हम ना जाए देम रो केतनो अति करम देखबे हम ना जाए देम काहे रे मत जाई तारा दुख बा हां अरे पागल कही क्या आई 4 गो जन्म होले पर तका खई है सरे ना ना ठीक कल सही सही ओकरा के का खिएबू माठी हां हई हाताना लइका बड़ हो त तू अभी ले दूध तीरथ बार तोहे पहिरा हई ताती बंगला साड़ी फिरत बार तोहे पहिरा लाई हई ताती बंगला साड़ी आ कहत भिखारी सोच मती करी कृपा करी है त्रिपुर ए राजा जी बोलो रौरा हमर साड़िए के चिंता लागल बा हां गहना के चिंता लागल बा हां ए राजा जी बोलो हम फाटले साड़ी पर रह जाई हाय दैया बाकी रौरा हमरा आँखी के सोजा रहिए करे जाई अब मन बन गइल बा तो रुकी ना ना ई गाड़ी खुलबे करे चला नहीं चल देने है ना चला भिखारी बाबा के रचना पर बेटा अर्जुन सेम ऐसा ही बजाई है अरे प्यारी दे सतनी देखे ना प्यारी दे सतनी देखे ना लेले देले बेग अटै छै गिरै बुका हम हाय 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 बड़ी मेहनत से ते पैसा पैसा मंगले बानी आबो जात अब तमे ढेरी न लागी